नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के ताई वीडियो बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर नया साल के धमाका के बारे में आप लोगन के कुछ बतावेला चाहता नहीं। जी हाँ, हाल ही में अपना इंटरव्यू में खेसारी लाल यादव जी के मैनेजर विवेक सिंह जी ई खुलासा कैले बाड़े कि बहुत ही शानदार धमाका के तैयारी रखल गईल बा नया साल खातिर, यानी कि न्यू ईयर सॉन्ग एगो बहुत ही कमाल रखल गईल बा आप सब खातिर। और हो सकता उ जौन गाना बा उहे गाना होके जो नाम में हिट मशीन खेसारी लाल यादव जी के साथ है अक्षरा सिंह जी आप लोगन के नजर आवस। जी हाँ, अक्षरा सिंह के साथ खेसारी जी दूगो गाना के वीडियो शूटिंग कैले रहे। एगो तो पानी पानी रहे जो कि रिलीज हो चुकल बा, और एगो और गाना बा जो ना कि अक्षरा जी खुद गौले बड़ी खेसारी लाल यादव जी के साथ में। क्या हो सकता उ गाना आप लोगन के न्यू ईयर पर सुने की मिल जाए। बाकी जैसे ही पूरा कंफर्म न्यूज़ आ जाता कि कौन गाना रिलीज़ हुई नया साल के धमाका पर, तो अलग से वीडियो बना के आप लोगन के जानकारी जरूर दें। फिलहाल आप लोगन के बता दिया आज एगो खबर बहुत ज़्यादा वायरल हो रहा बा कि खेसारी जी बिग बॉस 15 में नज़र आ सकेले, तो एक बारे में अभी कुछ आइडिया ना बा। जी हाँ, काहे से कि खेसारी जी बहुत ही ज़्यादा व्यस्त बाड़े और बिग बॉस में अगर उ जई हैं तो करीब 1-1.5 महीना उनका रखे रहे के पड़ी, या तो ये हो सकेला कि स्पेशल गेस्ट के अपीयरेंस के तौर पर उनका के बुलावल गए होके, तो इससे भी जा सकेले। बाकी जैसे ही खुलासा होता, जैसे ही हमें कोनो रिपोर्ट पता चला था आप लोगन के बता दें। बस आप लोग चैनल के साथ जुड़े नहीं, चैनल के सब्सक्राइब करके सारा अपडेट आप लोगन के मिलते रही। मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।